आगे कोई गाम में डोकरा हा, जिंदगी में चोखो काम कोनी करियो, बस सिर्फ जावे जठी बिगाड़ो करणो। कोई छोरा के नारेळ आवे, बठे जार बीचो बैठ जाए, हां रो, थाने मिर्गी आती नी रो। बे घणा ई तो उठर भीर होग्या साहब, टाबर तो मिर्गी को पेशेंट है, हूँ टाबर क्यों डांटे? कोई लाटा में जावे तो बोले, थारे तो दो एक बोरी कणुक आवे। अब घणो ही बापड़ा टोली भरियो धान है, पण के थारे कणुक आवे। बीरे मुंडा में एड़ो ही काळज निकलतो, जीभ काळी ही दुष्टी री। इयां कर गांव में बूंगरो फेरियो साहब, 6 साल में कोई डीजो नी बाज्यो। छोरा फिरे जॉब कार्ड लियोड़ा नरेगा में, पण हगाई कुण करे साहब? जते बाबा री पहुंच, जते कोई खुड़ी पंडवाला सांझू बचवा री नेड़ो ही कोनी आवे। बोले, नहीं, बाबो तैयार स्टेशन माथे, कोई घणा ही तो उतरे, भाई सा ही जाओ। बोले, मैं को फलाण जी रो टाबर देखणा है। उठे कठे टाबर दो ना, वो तो तारबंदियां में उळझ्योड़ो फिरे रात रा। अले सा, हगपण छूटगो। इयां कर बाबो बूंगरो फेरियो जो नेड़दा रा छोकड़ा रे मांयने कठी मिस कॉल आवणो ही काम कोनी। सबां री सीमा बंद। छोरा कियो रो टंटेर मरे तो आपां रे डीजे बाजे। ओ खोड़ीलो जिते नी मरे ना जते आपणे तो विनायक जी भले बार बार गळियां में फिरो। इयां कर समय जो ऐसो वियो, बाबा रे बेटा चार, बेटा चार केड़ा, दो बेटा तो 6 फुट का, दो बेटा 4 फुट का, हाइट ही बराबर। दो डीगा र दो रोडा। अब खोड़ीलो बाबो 5-7 परां हूँ, समय पूरी वे जण हगळा ने जाणो पड़े, फटाको बोल गयो। अब एड़ा चोखा आदमी रे दाग में ही कुण जावे? जोगो काम करे तो दाग में ही घणा ही मिनख भेळा वे। बी टंटेर के कोई नी आया, अड़ोसी पड़ोसी नी आया, बोले गियो, हूँ छो गियो, आज किनोळ कर लिया। इयां कर शाम री 3 बजे, सुबह 11 बजे रो टंटेर गियोड़ो, 3 बजगी जिते गांव रा फाटक रे बारे देखे, लेगा कोनी लेगा, पण पाछा घरे जावे, आ कोनी केवे हालो। 4 बजगी, चारूं बेटा विचार करियो रे, अपणा बाजी रा काम चोखा घणा, हगळे इंस्टा माथे साइनेरा ही वियोड़ा है। गांव रा रे भरोसे अपणो बाप कड़ो पड़ जाए, तो जणे अबे घरा घरू लेन हबो। अबे बाबा ने दो गोसा माथे वाण परो न माथे मेल बाजरी को पूळो। बाबा ने खांधा माथे नाखर ले रवाना विया। दोनूं डिगोड़ा बेटा तो आगे हा, रोडोड़ा लारे हा। जण बाबो वेगो धकू ऊंचो। डिगा धक्या 6 फुट का, जण धकू तो माथो ऊंचो ही वे। ए टांगड़ा हा नीचा, जण टांगड़ा नीचा हा ने माथो ऊंचो, जण बोझ आईगो लारे। बोझ आईगो, पगां दीखे ज्यादा, जण लारे हा रोडा, जण बारा खवा टूटण रोगा। यूं बे के जोड़ा बळद है जी हाले। जण धकला बोलिया, राम राम सत है। जण लारला रोडड़ा कियो, लारे बार बत्तो है। टंटेर 4-5 घंटा में भारी वेगो, क्यों मरियोड़ा मुर्दा में बोझ घणो वे। धकला बोलिया, राम राम सत है, रोडोड़ा के लारे बार बत्तो है। जण कियो ढबजिया ड्राइवर चेंज करा कांकड़ बारे। बारे आयो बिचलो पासो चौंतरो, चौंतरा माथे टंटेर ने हुवाण परो ने स्टीयरिंग घुमाई हूँ। धकला ड्राइवर लारे लारला आगे, ड्राइवर विया चेंज, धक्या वेगा रोडा, लारे वेगा डीगा, जण बाबो वेगो लारू ऊंचो, पाछो धके बोझ आईगो। अब चाकू खरबूजा माथे पड़ो, चाहे खरबूजा चाकू माथे पड़ो, बोझ तो कटणो तो खरबूजा ने। धके वेगो बोझ हेलो, ने लारला बोलिया, राम राम सत है। बे धके रोडोड़ा बेता कियो, बाकी बागत है। मरणो जका में कोई कमी कोनी, तार भले 11,000 को पकड़ता है, 33 को पकड़, करंट दोनां में आवे। कहने को मतलब, जब तक दुनिया में अच्छा कर्म नहीं करिया तो बाकी बागत ले जार कठे 84 में नाख दे। यार 84 री जूणियां तो सजनो आप होचां जो कोई इत्ती होचां, मकोड़ो कितो दोरो, फुड़कलो कितो दोरो, मरकरी कने जाता ही भस्म हो जाए, बी जूणी के मांय नाख दिया तो पशु बणा दिया, खूंटा के बांध दिया, दिन री 11 बजगी, तावड़ो पड़े तो छिया में जाणो हाथ में। आज लाइट नी आवे जण पंखी हूं हवा घालां रे, बोले भगवान, ओ आ कणे का वेला। अब सजनो बी गाय ने कत्तो तपतो वेला, बी भैंस ने कत्तो तपतो वेला, बा कणे केवे मुंडे बोल, ए धणियाणी मारी एसी। अरे हट, एसी कठे, तू तो काळी है नी। काई माय काई करो? चाय बणावे। इतो हाको करो, कोई बगल में उतर गो काई? एकदम हाको के चाय बणाओ, चाय तो मुझे होळे ही बणाई देवे। खुद बोले ज्यूं बगोलो तो कोनी बोले, हबड़े हबड़े करतो चाहिए। मैं छा कूदणी चाहिए। हाँ? पशु बणा दिया तो छिया में जाणो हाथ में कोनी, अर पाणी री खेली कने बांध दिया तो घूंटी भरणी हाथ में। आज तो दिशा महाराज ने इशारो करता, भाई साहब पाणी पाओगे? हाँ, प्याऊ वे बोतल खरीद पाणी पी ले साहब, लाख रुपया री भैंस वे खुली छोड़ दो, जका रहणा बाजार में बिसलेरी बोतल लियाती वे तो। करोड़ रुपया री भैंस वे बिने, करोड़ रुपया रो पाडो वे, मेड़ता रा बाजार में छोड़ दो, जका कोई कचोरी देतो वे तो। घणो ही बीरो मोल करोड़ रुपया रो है, लेकिन बा जूणी पशु की है। इसलिए आया हो कोई धरती पर ऐसा कर्म, अरे बा टेम निकळ गई तो पाछी आवण आळी। महात्मा कह्यो, हाथ मूं भाटो छूट गो तो, गोफण मूं भाटो निकळ गो तो पाछो नहीं आवे, बंदूक मूं गोली निकळ गई तो पाछी नहीं आवे, मुंडा मूं वचन निकळ गया तो पाछा नहीं आवे, और शरीर मूं प्राण निकळ गया तो पाछा थोड़ी आई। आज मैं जोधरास में आईगा तो आज जरूरी थोड़ी है पाछा 12 महीनों आ सकां। कोई जरूरी कोनी, समय है, सुबह काई ठा काई वे, 12 महीना तो घणा दोरा वे, सुबह काई ठा काई वे, काई ठा धके रोड चढ़ा 9 बजे वाळो डंपर दे भचीड़ पाछा सांझू धकेल दे बेग ही बेग। थे खुद मन में होचो, ओम जी आयो कार में भड़को अखबार में। ठा थोड़ी पड़े समय का, हाँ, कोनी पड़े ठा। पछे FIR दर्ज करे तो हार जाए केस। कांई हुयो कि बिजली सीट मूं फाड़ नाख्या। हाँ। थे हंसो करड़ा। थोड़ो पेट रे हाथ राखो बाबूजी, धनगोळा ऊंचा चढ़ जाला। ओ ई कोई हंसणो वे के? क्योंकि ई मानखा जूणी में ही खाणो है, अठे ही पाणो है। पशु जूणी में जावे ना, भैंस बणा दे, नी दुवाड़े जणो धणी आवे तो इंजेक्शन ठोके। गाय बणा दे तो नी दुवाड़े तो इंजेक्शन ठोके। घणी बदमाशी कर ले तो गळा में लटकाई दे दो हाथ रो। यार पछे कांई कठे कठे लागे धके ठोला माथे। बस बा गाय थोड़ी कह सके मैं गऊ माता हूँ, डींगरो खोल दे बोले नाई। इसलिए समय निकल गयो, पाछो आवण आळो कोनी। यार आज जकी आ रात गमगी तो पाछी काले मिलण आळी। जकी आ 26 तारीख निकल गई ना, आ जिंदगी में पाछी 26 अगस्त 2023 आवण आळी, 2024 26 अगस्त आ जावेला, लेकिन 2023 पाछी कोनी आवेला। जणा थाने कहा पाछा आर बैठो, जागण में बेहो। दूजी जगह आप बेहो, चांतरी माथे बेहो, बारे तास रमे जठे बेहो, जरूरी कोनी बठे बेवणो। बारे नाडी माथे बेहो, प्याऊ माथे बेहो, जरूरी कोनी बठे बैठणो। लेकिन अठे और कठे मंदिर वे जठे जार बैठणो, क्यों धार्मिक जठे स्थल वे ना बठे जार बैठणो, ताकि दो बात सुणने वास्ते मिले, चोखी बात बठे मिले। बाकी तो डोकरा हा कोई जागण में रवाना विया, रात रो टेम हो, सर्दी रो मौसम ही, बाबो घरों में निकलिया ने डोकरी पूछ्यो, समूड़ी रा भाईसा कठे जाओ? बोले, ठा कोनी, जागण में जाऊं। तो हाला थे रात रा हिया मर जाओ, बठे कांई ओढ़बा बिछाबा ने है कि नहीं है? थाने कामड़ियो दे दूं, कामड़ियो। बोले, दे दे। डोकरी को डोकरा माथे जीव घणो। डोकरी गई, आपरो मजूस खोल्यो, अर मजूस में कामड़ियो काढ़ियो, राती कोरां आळो पटूड़ो, जको बाड़मेर जालोर में दिया करे राती कोरां को, मुकलावा में। अठे थोड़ा, अठे कामड़ा कम, अठे रगां घणी दे, बठे कामड़ो दे राती कोरां को। मोटोड़ो बिचूं खिलन ठोक्योड़ो, लांबो करियो, बले खाखला री झाल मांडो बले। अतो मोटो वे, अगला घर का एक हाथ ओढ़ लो बले, कूणा कूणा में पोता पोता होता। वो डोकरो कामड़ो लेर बीर वियो नया खांदा माथे नया कामड़े और जागण में भीड़ घणो। डोकरो थोड़ो भजनी आदमी हो, पण भीड़ घणो, धके कियां जावे तो लारे ही बैठगो लाई। देखियो जगह खाली वे धके चाल जिया। अब आता ही तो 10 बीजा कामड़े ओढ़े तो भूंडो ही लागे। वो कामड़िया ने चार लड़ो बिछार डोकरो माथो पालकोटी मार, ओ लो सर, मुंडो ठोक दियो, बल्ब चौक में ठोके ज्यूं। बाबो बैठ गयो, 10, 11, 12 बजी, बाबा ने आयो भजनां रो रस। ओ भजन को रस बड़ो भूंडो वे। एक तो दो रस वे, एक तो नाचबाळा रो, एक गाबाळा रो। जते गाबाळा को गाउण में नंबर नी आवे ना, जते उबेड़ कोनी मिटे। यार नाचबाळी को नाचण में आनंद नी आवे। ढोल भली पड़ोसियां के बाजो, बण भली अपन भणो ही मती, आपरा घर में ही रसोई में ऊभी भी। रसोई ढोल कुणा के बाजे। आपरा घर में ही घूमर घाल दे, क्यों बीने नाच्या बिना नींद। यार भजन गावणिया ने जते गावा को नंबर नी आए, चाहे 3 बजे आओ, जते माइक हाथ में आर जे नी बोले, जिते बीरो रस कोनी बणे। अब डोकरा ने रस घणो जागण को, अर बाबो ज्यूं जागण में जगह खाली वी, बायां उठ उठ बीर वी, बाबो हिरकतो, हिरकतो, हिरकतो 6 किलोमीटर आए परो स्टेज रे कने। बाबो आईगो मंच कने, ओ कामड़ो रेगो लारे भींत कने। सुबह री बजगी 4, बाबो भजनां में आनंद लियो, गोविंद बोलो, गोपाल बोलो, सुबह लसण छोलो। बाबो बस, बस मोहित हुयो तो बो वियो। कामड़िया ने तो भूल गो, हियाळा ने भूल गो, बाबो सर्दी ने भूल गो, यार भजनां में मोहित वेगो, जते 4:30 बजे कोई ठालो भूलो कामड़ियो लेगो। बाबा रो कामड़ियो लेगो। 5:30 बजे ने बाबो कियो, ओम जय जगदीश हरे, अबे लेवो मकाणा जाओ घरे। ऊभो वेर कियो, कामड़ियो ओढ़ दां। हेठूं तो खाचे तो बा दरी हाथ में आई। बाबो कियो रे कामड़ो कठे? बाबूजी कियो कामड़ो 11:30 बजे फरार वेगो। कामड़ो तो गियो थारो, अबे नाकाबंदी में नी झिले। बाबो विचार करियो, डोकरी घरां कोनी जावण दे, तो ही बाबो मुट्ठी एक मकाणा लिया, यार बाबो जावे घरां। हिया मरियोड़ो घोनो जावे ज्यूं भींत रा ओटरा लेतो लेतो बाबो टपक, क्यों कामड़ो गमायोड़ो मुकलावा को। एक ही हेलाणी घर में बची ना, ये जागण में गमाई दी। बाबो गियो घरां, जियां ही फाटक खोल मांय बड़्यो, आगे हूं समूड़ी री माँ, बिलावणा की जावणिया मांय कुड़ाई। झेरणो ऊभो करियो और कहे, बाबो आईगा? बोले, हम्म। कियो जागण केन की? डोकरो कहे, मत पूछ। अरे बताओ तो परा जागण केन की? बाबो कहे, मत पूछ। अरे आला बताओ, कोई थारे कूकरिया कोई पगरखियां लेगा? बताओ ना जागण केन की? बाबो कहे, बाकी सब बातां पूछ ले, जागण को मत पूछ। अरे बताओ जी डावड़ा जागण केन की? बाबो कहे, कांई राते जागण में कामड़िया गमिया, कांई लोगां रा कामड़िया गमिया, कियो आपाणो कियो पहले फटकारे। हरूआत आपां वी, बाकी लोग आया जका हैंग राते कामड़ा गमार गया। कहने को तात्पर्य ओ है, मानखो जूणी है, नहीं भजन करां तो मानखो इयां ही गमी जाई। अर भजन करां तो मीराबाई रो, तेजाजी रो, पाबूजी रो, कर्माबाई रो, राणाबाई रो, फूलाबाई रो नांव चले ज्यूं आपणो भी नांव। एड़ो काम करां जण लोग याद करी, फलाण जी तो वाक्य में मिनख हो। यार नितर खैर बीरी बात मत करो रे ओपड़ा। बो तो जिते रियो जिते कोई ढोल डमको कांई बाजिए। थालियां रे, कांसी की थालियां के काट आयगो, पण थाली कोनी बाजी घर में। इसलिए आया हो, करके जाएं कुछ ऐसा कर्म। तेजाजी महाराज, मीराबाई, आ जगत दुनिया जाणे मेड़तो कुणां रो, मीराबाई रो। आपां भी कठी बारे में जावां जण पूछां, भाई जोधड़ास, किसो गांव? जोधड़ास। कठे का आयोड़ो? जण मोटो नांव मेड़ता ने देवां, मेड़ता कने आयोड़ो साहब। जण लोग बारला देशां में भी कही, मेड़तो कीरो, मेड़तो कीरो, मीराबाई रो। देखो कितनी बड़ी बात है, एक मीरा भजन करियो और गांव रो नाम चेंज कर दियो। बाकी करोड़पति, खरबपति, लखपति खुराळा कर कर मरगा, पण गांव रो नाम चेंज बाऊं कोनी वियो। आज खरनाळ तेजाजी रो, हरनावो राणाबाई रो, काळुवो कर्माबाई रो, मांझवास फूलाबाई रो, अमरपुर लिखमाराम जी रो, टांकलो किशनदास जी रो, खाखड़की बडगांव देनदास जी रो, लांबा जाटान सेवादास जी रो, कलरू मोकालो परसराम जी रो, टालनपुर सुख सारण जी रो, गोठण रामदास जी श्यामदास जी महाराज री, ओ हरसोड़ा लूमाराम जी महाराज रो, नोको चंदावतो गुलाबदास जी महाराज रो, आ रेण दरियाव जी महाराज री, आकेली पो सुखरामदास जी, पोखरदास जी, गंगादास जी महाराज री। देखो जगत में झुंझाळो गुंसाई जी महाराज रो और जोरड़ो हरिराम बाबा रो, जगत में नांव अमर वेगो आंरो। आपणा बडेरा भी 700-700 बीघा जमी भेळी करी वेला, खाली पटवारी हूं धके पहुंच कोनी, म्यूटेशन भर दियो सा, भर दियो, हकरो भरियो। फलियां किती वी मूंगां री, बोले फलियां तो इतनी लांबी, दाणो अतो लांबो, फलियां किती, तीन ही वी खेत में। यूं आगे आपां को नाम कोनी चलियो, आंको नाम चलियो ना, आज आपां के गीत गावां। बा कर्माबाई जाटणी 12.25 मण खीचड़ो जिमा दियो 31 दिनां में। सिर्फ 31 दिन। कर्माबाई नागौर जिलो, मकराणो तहसील, कालवो गांव, जीवण जी डूडी री बेटी, 1638 में जन्म लियो कालवा गांव में। 23 साल की लड़की, सिर्फ 23 वर्ष की, अंगूठा छाप, स्कूल कोनी गयोड़ा, लारूं कोनी निकले स्कूल के। पण आज कर्मा रो नाम धरती माता अमर है। आज दुनिया में, जगत में पूजीजे कर्माबाई। उड़ीसा में एक मंदिर है, जगन्नाथपुरी को मंदिर। आज भी सुबह 4:15 बजे जगन्नाथपुरी में झालर बाजे, जस्ट झालर बाजता ही पहलो पोत भोग लागे कर्माबाई रा खीचड़ा रो, नागौर की पहचान है। कितनी बड़ी पहचान है। हजारों लाखां करोड़ां री मिठाइयां, बस धन्यवाद। हजारों लाखां करोड़ां री मिठाइयां एक तरफ, सबसे पहले भोग लगेगा कर्माबाई रे खीचड़ा रो। देखो साहब, कितनी बड़ी बात है। बा कर्माबाई कांई जाणती भगवान म्हारे घरे आवेला, पण ऐसो हठ कर लियो, तू नी जीमे तो मैं भी कोनी जीमूं। आपां ने 20-20 साल वेगा मिंदर में झींझा ठोकता ने, टंकोरा ठोकता ने, ठोला भांग नाख्या ठोक ठोक ने, पण ठाकुर जी पतासो नी खायो। फेंकन आवे तो खावे मकोड़ा, आडा खुला राखे तो खावे गंडकड़ा। ठाकुर जी के, हूँ अठे हूँ गेल सुपर गो, तू मूंगा रे फलिया माथे तू लट्टा मारे है, मूं कोनी आऊं भाई। स्वामणी करां, नाम कीरो ठाकुर जी रो, नाम कीरो देवता रो, स्वामणी, 1.25 मणी 60 किला धान रांधियो। है ठाकुर जी ने खाड़ियो 6 ग्राम, लूंदो बणाए परो, दे मूर्ति रे माथे। 60 ग्राम का धणी है बे, यार हगली भोग नहीं खावे। ब्याई जी चूरमो केड़ो बण्यो? बोलो, आनंद आयो, कांई घी टक्यो। आज बात ठाकुर जी ने पूछणी केड़ो बण्यो, वो राजी हो जातो, लेकिन नहीं।